छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। ग्रामीण थाना टीआई शहीद और स्मृति चिन्ह शुभकामना देवत हुए दिवस के अवसर म शहीद करिस। ये मौका म शहीद परिवार के परिचय पत्र बनवाए। भाटापारा म राज्य शासन के निर्देशानुसार राज्य के स्थापना दिवस ला एक अनूठा पहल के साथ मनाए लेहे गए हे। परिवार मन ला सम्मान प्रदान जाही। यही कड़ी म भाटापारा म निवास करैया संतोष, जेकर गृह ग्राम अमरे, जिन्हा नक्सली मन संग लोहा लेवत गरियाबंद म शहीद हो गे रहिस। भाटापारा के ही शहीद धनंजय वर्मा अर्जुनी के टोना, जिन्हा बीजापुर म नक्सली अटैक के दौरान शहीद रहिस हे। जिन शहीद मन अपन प्राण ला के अपन राज्य अउ सम्मान ला बचाइस, ओकर सम्मान बर छत्तीसगढ़ राज्य के सरकार आघू आए। राज्य के स्थापना के सही मायने म हकदार शहीद मन परिवार ला मिठाई बांट के दीपावली के बधाई अउ देवत हुए स्मृति चिन्ह के माध्यम ले भाटापारा के डीएम महेश राजपूत, तहसीलदार प्रवीण तिवारी, एसडीओपी कृष्ण बिहारी, शहर थाना टीआई महेश ध्रुव अउ ग्रामीण थाना टीआई नरेश चौहान ह सम्मान करिस। उहें, ये सम्मान अउ राज्य स्थापना के अवसर म जिहां शहीद परिवार के होठ म मुस्कान आइस, उहें अपन घर के शहीद लइका के याद म आंखी तको छलक गइस। शहीद परिवार के सदस्य मन सरकार कना ए अवसर म मांग रखिस कि शहीद परिवार ला परिचय पत्र शासन द्वारा मुहैया करवाए जाए, जेखर ले कोनो शहर, कोनो ऑफिस या कोनो भी सुविधा ले बर शहीद के परिवार वाला मन ला भटकना झन पड़े। आभारी हूँ जो हमारे शहीद परिवार को शासन की ओर से ये सम्मान दिया जा रहा है। बस यही हम शासन से चाहते हैं। सौभाग्य हम लोगों का जो है शहीद के तरफ से जो मान सम्मान देते रहें, यही हम चाहते हैं। मुख्यमंत्री महोदय भूपेश बघेल जी के द्वारा स्मृति चिन्ह और जो दीपावली की खुशहाली है, जो उल्लास है, उसमें उनको शहीद को परिवार को भी सम्मान करते हुए, सम्मिलित करते हुए उन्हें सम्मानित किया जा रहा है। और उसमें प्रशासन सभी शहीद परिवारों को सम्मानित कर रहा है शासन की तरफ से। राज्य स्थापना दिवस के अवसर पर छत्तीसगढ़ शासन की ओर से जो शहीद परिवार है, उनको सम्मानित करने के लिए सम्मानित किया गया है उनके निर्देशानुसार। भाटापारा ले डिजिटल रिपोर्टर कोमल शर्मा की रिपोर्ट।